हमर लास्ट लुक हमर इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय के साथ लास्ट बार आज। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। संगवारी हो, आज के ब्लॉग में मैं सुबेरे सुबेरे नाश्ता सन करत हूँ। ये देख नंबर नाश्ता अभी जस्ट बना के रखे हूँ और जस्ट आप मन शुरू करे हूँ। चलो मस्त निकाले जाए नाश्ता एक नंबर। भूख तो लगथे यार दबा के। पोहा बने हे आज एक नंबर मस्त वाले, मजा आ जाही खाए में तो, आनंद ही आनंद। तभी संगवारी हो, मोर नाश्ता तो मस्त एक नंबर सर्व हो गए हे। देखो एक नंबर लगत हे ना मस्त वाले। चलो खा लेथन नाश्ता, भूख तो लगथे यार बहुत जोर से। आले शंकर ओ मेर बैठे, मैं ए मेर बैठे। तभी संगवारी हो, हो गए हे मस्त वाले शाम। पानी गिरा? हाँ? हाँ? अब अभी संगवारी हो मैं सुत के उठा था। पानी गिरा क्या? अच्छा, तू पानी को पूरा इधर छींता है ना, पानी गिरा के मोला उल्लू बना दे, पानी छींते हे पूरा। मैं अभी सुत के उठा था, नाश्ता पानी खाए के बाद सीधा सो गे रहेंव मैं खतरनाक वाले। अभी उठा था, खाना पीना तको बनाए रहे हूँ, खट्टा सब्जी बनाए रहे मस्त भिंडी में एक नंबर, खाए पिए तको हम पूरे यहाँ तक भर गए यार। सुबह कर एकदम रात है। चलो फ्रेश व्रेश होथन, मस्त तैयार व्यार हो जाथन, ओकर बाद जाबो थोड़े से मार्केट तरफ इसके घूमे बर, ऐसे प्लान बने थे। और कल है हमर एग्जाम, और पढ़ाई लिखाई हमर बस के बात में, कल जे भी होही तेन होही, कल फाइनल होगा। संगवारी हो, मैं ह हो गे मस्त तैयार, और शंकर पहले तैयार है, मोला उठा दिस तैयार होके। ये दे, चलो मस्त दोनों झन चलथन कॉलेज तरफ। कॉलेज जाथन, मेन बात का है कि ना आज प्रोग्राम प्रोग्राम कुछ रहिस ना वहाँ, तो वही देखे बर की के का प्रोग्राम कैसे नहीं पता, जाबो तो फिर वही का है। अभी मस्त निकले हमन शाम के यार, सुबेरे से हमन निकले नहीं रहे संगवारी हो, अब भी निकलने का मन भी नहीं करता ना, इतना धूप रहता है, धूप रहिथे ना एकदम खतरनाक, मन तक नहीं करे। ठेला वाले भैया मिल गए, चलो जाथन भाई। हाय, फुल आलसी हो गए हम आजकल, रूम में सुते सुते पहाड़। संगवारी हो, हमन मस्त पहुँच गए हन अपन यूनिवर्सिटी में, मस्त का का प्रोग्राम नहीं पता, चलो देखबो थोड़ा बहुत, जेन भी होही तेन। आज लास्ट प्रोग्राम हमर ग्रेजुएशन के, आज के लास्ट प्रोग्राम। कल हमर ग्रेजुएशन हो जाही कंप्लीट। ओकर बाद हमन कहाँ जाबो कोई पता नहीं, दोनों झन लास्ट बार यूनिवर्सिटी में एंटर करते हुए, मतलब आज कल भी करबो, लेकिन कल एग्जाम देबर बस करबो ना। और आज मेन चीज़ है, मतलब आज हमर कार्यकाल चालू है, कल से खत्म यूनिवर्सिटी के कार्यकाल। हमर लास्ट लुक हमर इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय के साथ लास्ट बार आज। तो अभी संगवारी हो, मैं ह मस्त, मतलब मैं अउ शंकर दोनों झन यूनिवर्सिटी ले आ गे हन मस्त एक नंबर। और रूम का गरम हो गए यार, सही में एकदम खुला रखे पड़े थे। कीड़ा मन आत रहिस अभी थोड़ी देर पहली, अभी जो बंद होइस कीड़ा मन के आए के यार, खतरनाक हालत खराब हो गए। अब खाना पीना तको बनाए लगी फटाफट से, खाना तको है, फिर सुतना तको है, फिर कल सुबह उठ के पेपर दे बर जाना है, लास्ट पेपर ही, कहीं जाही नहीं पता, ठीक जाना चाहिए। पढ़े ज़्यादा कुछ नहीं हूँ मैं यहाँ, सीधा बात साफ बात बोलता हूँ, लेकिन जितना पढ़े हूँ उतना मोर बर काफ़ी है। बस अभी हेडिंग हेडिंग टॉपिक टॉपिक एक बार वो देख लूँगा अच्छा से, ओकर बाद हो जाही मोर पढ़ाई, ऐसे मोर कहना है। का होही तेन ला नहीं पता। फिलहाल तो अभी चलो खाना पीना खा लेथन भाई, भूख लगत बहुत जोर से यार, मतलब बनाना तको है, ओकर बाद खाना है। तभी संगवारी मोर खाना पीना मस्त एक नंबर बन गई, मजा नहीं लाइक वाले। का बना है बताऊँ? बैगन के भरता। ये देखो नीचे में रखा है पूरे दे, उती मस्त एक नंबर। शंकर खाए बर बैठ गए, चलो हम बैठ जाते फटाफट से, भूख तो बहुत जोर से लगा है। तो अभी संगवारी हो मोर खाना पीना मस्त एक नंबर हो गया, मजा आ गया। और वही फिलहाल मैं घूमत हूँ और एकदम एला देखो, नौटंकी चालू दुनिया भर के, एक से एक नौटंकी हमर रूम में। सही, कल पेपर है और अभी सुते के जुगाड़ करत हे एक नंबर मस्त। और महूँ चलो संगवारी हो, अब सीधा सुतना छे, थोड़ी देर वॉकिंग करत हूँ इसमें, यहीं में ओकर बाद सीधा सुत हूँ। अभी संगवारी हो हमर वॉकिंग वॉकिंग मस्त हो गए और एकदम थक तको लगत है यार। चलो अब सीधा सोना है यार, बहुत जोर से नींद लगत है। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करते हैं यहीं पर खत्म। और वीडियो अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। तभी संगवारी हो, मोर नाश्ता तो मस्त एक नंबर सर्व हो गई है। देखो एक नंबर लगत है ना मस्त वाले। चलो खा लेते हैं।